राम राम जी सारयां नै, स्वागत है थारा अपणे एक और प्यारे से व्लॉग में। उम्मीद है तम सारे ठीक ठाक होगे। अर भाई ठीक ठाक तो के होगे, जाडा पड़ रह्या था घणा कसूता अर इस सर्दी में तो बड़गी थी भीतर। भीतर बड़े भी काम कोन्या चालै, डर के आगे जीत तो करणी पड़ेगी। मारे मैं चल दी थी कॉलेज में, आड़ै मामी लाग री थी परोठे बणाण अर मैं पहुंच गई थी फेर नीचे। अर नीचे जाके देख्या तो या थी भाई मेरी आज की लुक। जाडा है तो जाडे के कपड़े पहर के जाणे पड़ेंगे। अर फेर मैं बैठ ली थी बस में। अर भाई नू लागै था जणू या धुंध तो बढ़णे लाग री है। अर मखा अंकल तावळे तावळे कॉलेज में पुजा द्यो ना, तो बस में फिरकी सी बंध री थी म्हारी जाडा के मारे। जाडा तारण ताईं भाई हमने मंगा लिया था इतना सारा खाण का। अर देख ले या क्यूकर आगे आगे भाज री थी, इतना सारा लेकर नै मोटी, कल्ली खा खा के नै मोटी हो री थी। फेर हम भी पहुंच गए थे भाई ऐन टाइम पे, कल्ले तो हम भी कोन्या खाण देवां। या देण लाग री थी म्हारे तै आज पार्टी, इसकै होई थी भतीजी अर इसकी कर दी थी मन्नै फेर मुंह दिखाई। अर मुंह दिखाई करके भाई फेर म्हारा कुछ सामान रह गया था, हम पहुंच गए थे कैंटीन। देख्या तो आड़ै बाळक भी लाग रहे थे पार्टी करण। बढ़िया खा पी के भाई पेट था फुल अर जी करया था इब सोण का, तो सोण का जी करया था तो जाणा पड़ गया घरां। तो घरां चलदे चलदे देख्या तो या भी आज मेरी गैल बैठ ली थी। मखा तू कुकर बैठ री है मेरी गैल आज? फेर या मन्नै नू बोली, तन्नै मेरे पे पार्टी ली, मैं थारे घरां चालूंगी। मखा बेबे घरां तो मैं भी कोन्या लेके चालूं, पटकणी चाहवै मन्नै भी, तू राह में पड़ियो। फेर यो आ गया था इसका कॉलेज की, तो इसने बीएड कर राखी है इसमें, तो या मन्नै बताण लाग गी, याड़ै न्यू था, याड़ै न्यू था। फेर या बताण लागी, यो मेरा हॉस्टल था, ये है, वो है। भाई, मन्नै इसकी बकवास सुणन में कोई इंटरेस्ट था कोनी। फेर इस मारे मन्नै इसतै दे दिया था धक्का। मखा भाई, अपणे घरां चलदी बण, क्यूकर सुणूं तेरी इतनी बकवास? पार्टी दे दी तो के मोल लेवेगी? देखिए झोला क्यूकर भर के ली जा री थी। फेर मैं न्यू करते करते पहुंच गई थी घर नै। या मेरे आगे आगे, मैं इसके पाछे पाछे। फेर वो सांझ को हो जावै अपणा ट्यूशन पढ़ाण का टेम। आड़ै मैं इन्नै पीट पाट के बिठा राखे थे मन्नै, क्योंकि भाई पढ़ाणे जरूरी होवै हैं। चटपटा तो भाई दिन में खा लिया था, फेर सांझ नै आ गई थी भाई मिठाई का डब्बा, आज तम भी खा लो भाई। इन्नै देख के मेरा भी कसूता जी राजी हो गया था, खाऊं चाहे मैं एक। फेर इन सारयां नै खुआ प्या के भाई हम भी खा, देख्या तो म्हारे घर में आज आ रहे थे मेहमान। या थी भाई मेरी बहन, इसकी हो ली थी शादी और यो कार्टून लाग रह्या था जी इसके पाछे खेलण। तो मैं भी खेल ल्यूं थोड़ी गेल, थोड़ी मेरी बेबी गेल बतला ल्यूं। तम अपणा व्लॉग देख ल्यो और इसनै लाइक कर दियो, शेयर कर दियो और सब्सक्राइब कर दियो और बढ़िया बढ़िया कमेंट कर दिया करो। और म्हारा छुटकू भी न्यू कह था मेरे बुआ के व्लॉग नै लाइक कर दियो। मिलांगे काल के व्लॉग में, बाय बाय।